तो नमस्कार प्रणाम। कैसन बाणी आप सब? उम्मीद बा अच्छा खूब। तो बहुत सुंदर एगो आज निर्गुण भजन लिख के लेके आयल बाड़ी। उम्मीद बा आप सबके अच्छा लगी। तो सुनल जा, सुन के बतावल जा कैसन बा। अच्छा लगे तो लाइक जरूर करब जा, कमेंट में बतावल जा कैसन बा। अगर ऐसा ऐसा मैटर यदि आपके चाहिए सुने के, सिंगर गायक गायिका बानी तो गावे खातिर चाहिए तो आप चैनल के सब्सक्राइब करी। तो लेहल जा, सुनल जा, कमेंट करत जा, लाइक जरूर करत जा अगर अच्छा लगे तो छोड़ के जाए के बा घरवा अंगनवा दुआरे डोलिया कहाँ रे आ गईले। तो छोड़ के जाए के बा घरवा अंगनवा दुआरे डोलिया कहाँ रे आ गईले। कबो कैली नहीं राम कसुमिरा नवा दुआरे डोलिया कहाँ रे आ गईले। आंगना में माई रोवे दुआरिया प बाबू हो, भैया भौजी रोके देखा भइल बड़े बेकाबू। अरे अंगना में माई रोवे दुआरिया प बाबू हो, इतना तो भैया भौजी रोके भइले बेकाबू हो। तो जुटल दुआरा बाटे सगरो जननवा दुआरे डोलिया कहाँ रे आ गईले। तो छोड़ के जाए के बा घरवा अंगनवा दुआरे डोलिया कहाँ रे आ गईले। मोह माया छूटत नहीं खे जाए के बा छोड़ के, संगी संघाती सगर दुनिया से नाता तोड़ के। मोह माया छूटत नहीं खे जाए के बा छोड़ के, संगी संघतिया सगरो दुनिया से नाता तोड़ के। वकील श्री राम मन ल कहनवा दुआरे डोलिया कहाँ रे आ गईले। तो छोड़ के जाए के बा घरवा अंगनवा दुआरे डोलिया कहाँ रे आ गईले।